शिवहर सिवान वाला कर दादागिरी। वाह रे भौजी भौसरी वाली, वाह बहुत अच्छा। सुन ले भाई लोग कि छपरा सिवान वाला करे दादागिरी। अरे भौजी का कर तरह से हो, लहंगा उठा के पेल तरह से का कैसे कहता न जैसे भौजी बात कहते नु कि छपरा सिवान वाला करे दादागिरी। ये बात सुन के मैं लाता कि भौजी का लहंगा उठा के पेल देता हूँ सब। ए भौजी आगे बोलो तका हाल बा। हाँ झम्पी जब पिलाई कर बानी सागर संगम में याद भाई आज के भी बहुते गाँव फाल बा। ऐसे कहल चाहती कि वीडियो को पूरा देखो, बहुत मजा आई। वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना कि किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखम और देखला के बाद में भूल जाए तो बिना कोनो लाना सुन के आज के वीडियो स्टार्ट कर। सीतामढ़ी शिवहर सोटे जला भेरे। अरे भौजी शुक्र मनानु कि खाली मतलब सट के छोड़ दो। अगर भैया के जगह हम आते नु तो कसम से कहता नहीं फुलौना दबाई थी अपना को पेलबो करती वो लहंगा उठा उठा के तार बहिन चलो शिवगढ़ सीतामढ़ी पता लहंगा लहसुन सट जाला भीड़। अरे भौजी तलार नाम चटावेला रे बेतिया गोपालगंज भारी। अब सुनो बेतिया गोपालगंज पड़े भारी। सुन लेला कोनो भीड़ सटाता कोनो भारी पड़ता आ कोनो पटा को पेलिए देता। अरे भौजी इतना कमजोर बड़ा तू कि सबके बात मान के सब काला पे आए तारे कुछ भी कोनो कर देता। एगो काम कर तू आओ हम लगे तू हम लगाओ आ देख कौन सारे गाँव में दम बाकी तो छू दी बिना इजाजत के। हाँ तो कसम खा दी कसम खा कह नहीं तू हम लगाओ हम ला तो कोनो ना पेली यहाँ तक हमारे बारके बाबू ना पेली समझ ले। शेर हवे जिला मोतिहारी। अच्छा शेर हटे जिला मोतिहारी। चला बहुत खुशी के बात बा कि तहार जिला मोतिहारी उ शेर बा आ जिला मोतिहारी से हम हो बन। तू जिला मोतिहारी शेर बा और जिला मोतिहारी से हम बन। तार कहे का मतलब का बा ना भैया हमारे साफ से बताओ वो फ्रेश बात में कि तार कहे का मतलब का बा। जब जिला मोतिहारी भारी बा तो तार कहे का मतलब का बा आगे बढ़ता तो पटा को पेलम चाटम ना। वाह रे भैया भंसरी वाला वाह बहुत अच्छा क्या बात है। आप लोग सुने कि शेर हटे जिला मोतिहारी आता ढोरिया में गोली दी मार। सुन तारा अब तोहनी बता ये बात में हम कूद के पेलम ना झाड़ छिल के मारम ना तो करी का हम करी का। ई कौन गाना है भाई लोगन आता जिला मोतिहारी शेर बा तो भौजी के ढोरी में गोली मार दी। अरे हम तो कहते गोली ना मार लोगन भौजी के पटा के पेला बड़ी मजा है। हाँ भैया हम ताके साफ साफ कहल चाहता नहीं हम मानता नहीं कि तहार जिला मोतिहारी शेर बा। हम इहो मानता नहीं कि जिला मोतिहारी लड़का ब्रांड होला। हम इहो मानता नहीं कि तूहो ब्रांड बा। लेकिन भौजी के ढोरी में गोली मरबा इतना तहार गाँव में दम नहीं। जिला मोतिहारी होके तो आरा होके तो बक्सर होके छापरा होके कोनो जिला होके तो दरभंगा का ना होके जिला कोनो होके इतना के वो गाँव में दम नहीं कि भौजी के ढूंढी में गोली मार। हम मारे वाला मार सकेला गोली लेकिन ढूंढी में ना मार ढूंढी में ना मार। तो तू कहल बंद कर कि तार ढूंढी में गोली दी मारी। जिला मोतिहारी के हमू बानी पटवा के सारे पहले हम 15 हाली आ कम हम पहले ही नहीं झाँट ना छिलबा ना ताहार बहन चोदो कह कि हम झाँट छिल सुन के बड़ी मन खुश हुई। ताहार बहन चोदो कहीं का भौजी के ढोरी में गोली मारी गाँव धोए कर लू ना ताहार बहन चो ढोरी में गोली मारा ना कहाँ के सारा बाई यार सारा जिला मोतिहारी का नाम बदनाम कर दिले भाई। सुनता तो नहीं है भाई लोगन जब जिला मोतिहारी के लोग बानू वो लोग कमेंट करके बताई भैया गाना सही गले बना कि गलत। लेकिन हम कहल चाहे हम जिला मोतिहारी के बानी लेकिन हम कहल चाहते भाई बिल्कुल गलत गले पड़े ये गाना बिल्कुल गलत बा। तो नहीं बताओ यार जिला मोतिहारी का लेकर शेर बा लेकिन हम भौजी की ढोली में गोली मारम सब। अरे भौजी के ढोली में गोली मारे बानी सब। अरे शेर बन कहीं जाम सब फरिया के आम सब लड़ के आम सब अच्छा काम ला आ ढोली में गोली कौन मारी हो क्या दम हो गल बा दम क्या हो गल बा कि ढोली में गोली मार दिए। ये सब गाना सुन कर भाई लोग ना आज के लेकर था बिगड़ता हम कोनो के नहीं होता कोनो के नहीं होता।
कुछ ना कुछ होते रहता। तो हाँ जाके रिक्वेस्ट बा कि ऐसे ऐसा गाना ना आवे के चाही। सुन लो सागर संगम यादव भैया जी, तोरे कहल चाहता तो ना मनब तो कसम से कह रहा हम पेलते रहम भले हम पेल के मर काहे ना जाए।